JMS Recording Studio. Presented by JMS Recording Studio, Kishanpur. कौन छोड़िया के तू बने बे घर वाली, कौन छोड़िया के तू बने बे घर वाली। भैया हम तोहर पटन जिया साली, भैया हम तोहर पटन जिया साली। सोही सोही बात न तो सुन बारे गाली, सोही सोही बात न तो सुन बारे गाली। भैया हम तोहर पटन जिया साली, भैया हम तोहर पटन जिया साली। कंचन इब्राहिमपुर, भैया हम तोहर भैया हम तोहर पटन जिया साली। भौजी के पटन जिया सब बात हम सही हो, तोरा भैया देता सब कुछ कही हो। चल ठीक है, पूछ लेबे। भौजी के पटन जिया सब बात हम सही हो, तोरा भैया देता सब कुछ कही हो। कौन छोड़िया संगे बात करे छारे खाली, कौन छोड़िया संगे बात करे छारे खाली। भैया हम तोहर पटन जिया साली, भैया हम तोहर पटन जिया साली। कंचन इब्राहिमपुर, भैया हम तोहर मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो, हम तोहर पटन जिया साली। एक साल से करे जिया भैया सुन बात हो, कर दे बिया हमर रहबै ओकरे साथ हो। तोरा कहने एक साल से भैया हमें करे छियै बात हो, कर दे बिया हमर रहबै ओकरे साथ हो। कोहो निर्मलिया केकरा दै छै होट के लाली, सुन रे करना केकरा दै छै किन के होट के लाली। भैया हम तोहर पटन जिया